तो बाबू, किसे की मान भी लिया करो थामी। ए बेबे, मैं कोनी खांदा रोटी राटी। क्यां तै बाबू, रोटी नै के बिगाड़ा है? दिमाग खराब कर राख्या है बूढ़ी नै। कोनी आई माँ तो। ना आई। 70 में क्या आई? वा क्यों आवैगी? चुगलियां में ध्यान है उसका। न्यू नहीं, उम्र देख ले अपणी, अपणे घर में टाइम काट ले, राम का नाम ले ले। न्यून तै न्यून डग्गे खांती हांडे जागी, शर्म कोनी आंती उसनै, बेशर्म रांड किते की। बाबू, रोटी तो खा ल्यो तामी, बाहर जा रही है माँ, हम बताण की टाल कर द्यांगे, कह द्यांगे कोनी खाई रोटी बाबू नै। बेटी, एक बात बताओ, थारै का आ रही है के? तमनै इसा के जुल्म कर राख्या है? तमनै मोरनी का भाठा मार राख्या, के कसूर सै थारा? तम तड़के तड़के आके दोनों जणी, तम भी तो आके मेरे तै रोटी ही बूझण लागी। ब्याही मेरै वा आ रही है, उसनै चाहिए टाइम पे मेरे तै रोटी टुक्का ही बूझणा। कमाल की बात करो बाबू, सबेर पहला तो इतना लठ बजा लिया, महाभारत खड़ी कर दी घर में, अर फेर नू कहो मेरे तै रोटियां की बूझै वा। अर ऊं भी बाबू, थारी उम्र हो रही है, बाळक ए रोटी की बूझेंगे, माँ थोड़ी ना बूझेगी। ए बेटी, फेर वा नाश करणी उड़ै क्या खातर बैठी है? अड़ोसी पड़ोसियां कै जाके बैठ जा वा, वा के करै उड़ै? मेरी ए बदनामी करती होगी, मेरी ए बुराई करती होगी। बाबू, तन्नै नू बेरा जिब माँ कोनी मानदी तो तू मान जाया कर। अरे या बात ठीक करी माँ नै, उरा तै चली गई, उरा रहर तो थारे फेर लठ बाजै। अर बाबू, एक बात बता दूं थमनै, माँ गलत कोनी अपणी जगह, लुगाई का दिमाग हो जाया करै इसा। ना बेटी। थम क्यों उनकै बराबर हो? ना, मैं गलत सूं, मैं गलत सूं, हैं? तम भी न्यू सोचती होगी, बहका दी होगी तम भी दोनों उसनै। ना बाबू, बहकाए कोनी। नू दिखै ना कि भई हाँ, वा बोलण लाग रही, आप चुप हो जाओ, आप बोलो तो वा चुप हो जाओ, शांति न्यू ही बण्या करै घर में। बेटी, एक बात बता, चल छोड़ इस फूंक ठा के इन रोटी टुक्कां नै, पर लेकिन उसनै के नू भी कोना बेरा था के आज मेरे भाई के घर का उद्घाटन सै, आज उसनै टाइम पर नहीं चालणा चाहिए था मेरी गेल्यां? मैं तैयार होया बैठा, नए लत्ते कपड़े, नहा धो के। माँ भी तैयार होई बैठी थी, समझ गए, सिंगरी धिंगरी बैठी है उनकै भी। तो फिर वा उनकै के करण जा रही है? जब उसकी बेबे छोरे का जन्मदिन था, 2 दिन पहले, तो उसनै लाली पाउडर लाकर वा तैयार हो गई थी। बाबू, क्या खातर है? शांत हो जा, मैं जाऊं, मैं बुला के ल्याऊं उसनै, ठीक सै, मैं बुला ल्याऊं। चाल, मैं भी चलूं। ये भी उन्नै बुला के ल्यावेंगे, दो दो जणी जावेंगे, जब वा एकली आवैगी, इसी वा महाराणी होगी। इनका तो घर का ताला लाग वा बैठी रे। भगवान। माँ, अड़ै क्यां तै बैठी, चाल घर नै। अरे एक मिनट। घर नै जाके नै। तो काकी और के घरां भीतर बैठी थी, बाहर क्यां तै आगी? फेर अगले नै काम था, गए ताला बंद करके, अर स्यात घड़ी उरै बैठ गई। एक बार तेरी ताई गई थी, नू बोली, "लगा ले हवा", वा आपकै घर नै गई, मैं उरै बैठ गई। बेरा है, नू लागै जाणू देवी किसे नै तैयार करके चौराहे पर बिठा दी हो। मैं तो चौराहे जोगी कर राखी तेरे बाप नै। तेरे बाप नू जाणै मुट्ठी में आ जा, मुट्ठी में ना हूँ, मेरे बड़े बड़े बाळक हो गए इब। तो बाळक हो गए तो हाँ। तमाशा दिखाओगे बाळकां नै? तमाशा वो दिखावै सै, मैं दिखाऊं सूं? तो माँ, थोड़ी बहुत तू भी समझ लिया कर, लड़ाई खत्म उड़ै खत्म कर दिया करो। वो तेरे तै बाध, तू उस तै बाध, खराब माटी तो म्हारी हो रही है। रोज के कदे तेरे पीछे हांडी जावां, कदे उसके पीछे हांडी जावां, हम तो मनाण में रह गए फेर। ए बेटी, मेरे पीछे ना हांडो, उसकै हांड ल्यो। ठीक है, ना मैं किसे नै सह दूं, अर उसकी मैं एक कोनी सुणूं। माँ, जै हम भी थारे बरगे हो गए तो? ब्याह के ल्याया था मैं, भाज के कोनी आई, अर ढोल बजाए थे नू पीट पीट के जी ल्याया था वो। माँ, सब ढोल बजा के ल्यावै हैं, क्यों ये फालतू बात करण लाग रहे हो? सब सुणै हैं। बेटी, जिद्दे जाऊंगी, माफी मांगेगा नै तो ठीक सै, नहीं मैं जा कोनी। हाँ, हाँ, माँ, मान लेगा बाबू। हाँ, हाँ, चल। बाबू नै नुए तो भेजी हम, नू बोले, "मैं तेरी माँ तै माफी मांग लूंगा, तेरी माँ नै लियाओ घर नै।" अर कदे मारण लाग जा, ओड़ै खड़ी हो जाइए। ना माँ, हम दोनों रे माँ गड़ जावांगे। अर माँ नै आज तक मार और बात सुण दूसरी, मैं उसकै मुहूर्त पर नहीं जाऊंगी, माफी नहीं मांगेगा तो। उसका भाई का बतावै सै मुहूर्त है। कोई बात कोनी माँ, सारा काम हो जाएगा, तू गेली चाल एक बार। आजा। ले, चाल तो पड़े एक बार, आजा। चल। सी देवी सी बैठी है। चाल इबे। वो गाड़ी गाल में खड़ी करवा दी, चालां नहीं बाबू? चाल पड़ांगे भाई, डट जा 10 मिनट, उन्नै आ लेण दे, ना वा फिर पाछै उलाहणे देगी, मन्नै छोड़ गया। ओड़ै मुहूर्त लिकड़या जा है, फिर ताऊ भुंडा मुंह करेगा, फायदा के? अरे 10 मिनट वारी सही, कोई बात ना भाई, चाल पड़ांगे। ल्यो। माँ, ठीक। हाँ बेटा। पचोल सै ये बुढ़ापा की माँ? इसनै बूझ ले, इसनै कोनी बूझै, मेरे तै बूझै। मैं तो दोनों नै बूझूं सूं। मैं तो गाल में बैठ के टाइम पास करूं सूं, इसके धोरै भी कोनी तो रहंदी। घरां बैठ के कर लिया कर, वाए कहूँ गाल में के जाणा जरूरी, फेर लोगां नै के तमाशा दिखाओ। अरे इसका बोलणा देखिए रे, मैं तो मखा आई है, नू कहेगी, "कोई बात ना, गलती होगी, मन्नै रोटी टुक्का की ना बूझी, चालां इबे।" सौ ढाल की बात करेगी, अरे माफी मांगेगी। या तो देख, या तो गुडरावै ही भी भाई, आंख देखेगी। बाबू, तू चुप हो जा, माँ तो ना मानै। माँ, मांग ले माफी बाबू तै। तू नू कह थी तेरा बाबू माफी मांगेगा। हाँ तो बाबू मांग लेगा माफी। बाबू, मांग ले माफी। हाँ बे, माफी मांगेगा मेरा खोसड़ा। क्यों? क्यूकर लखाण लाग रही है? दे, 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 क्यूकर लाल हो रहे हैं कती। बाबू। या नहीं मांग सकती। कोई बात नहीं, माँ मांग लेगी, पहले तू मांग ले। क्यों? है ना माँ? बाबू मांगे पाछै मांग लेगी ना। ओ हो हो, पहले मैं क्यों? मैं ना झुकूं, घणी चील का पेशाब हो रही है। इसनै कह, तो झुकूं मैं भी कोनी। ले जा किसकै ले जाएगा, जाओ बाबू बेटा दोनों। जा तू चली जा, जा। हाँ, मन्नै जरूरत कोनी तेरा भाईचारा सै। हाँ। बाबू डटे। वो हम पड़े। माँ, ये बताऊं, किमे बिजली ना पड़े, कोई सा झुक जाओ, समझौता होया चाहिए। समझ में कोनी आंदी थारे कोई बात। संगर मगर त नून त नून डोलती हांडण लाग रही, तने नू बेरा है जाणा है, त टाइम पे घर ने क्यों ना डटती तू? इज्जत तो जाऊंगी, नू कोन जाऊं ठोकरां के ताणे। माँ, तू छोटी हो जाएगी के? अरे बाबू, अपने घर घर की बात है, कोई बाहर का माणस थोड़ी देख रहा है, मांग लो माफी, हम के किसे तै किमे कहांगे? ये सारी बात बेटी तू इससे क्यों नहीं कहती? मन्ने कहण लाग रही तू। तो माँ तू ही मांग ले माफी। बस बात खत्म, मांग। तने नू नहीं कही बेटी, पहला बापू मांगेगा माफी, और तै नू कह के ले आई थी ने, इब क्यों मुखरे सो तामी? तो भागवान, मन्ने भी नू कह के गई थी, अक मना के ल्यावां हां, अंत माँ माफी मांगेगी। मांग क्यों ना लेती तू? छोटी सी बात सै, कर दूंगा मैं माफ। सुनो, हो रही है। सुनो के, अपने चालो, चालो, चल मनीषा, ये रह लेंगे दोनों घर ने। हाँ, चलो, आप चलो। ना चालूंगी मैं भी। चल, गाड़ी तू चलाओगी फिर? मैं क्यों चलाऊंगी? मेरा छोरा चलाओगा, और तू रह घर ने चौकीदार बन के। तू भी शकल चौकीदारां बरगी सै। चौकीदार क्यों, मालिक सूं मैं घर का। देख ले, इन्हें कह दे बेटा, अपनी जबान ना बंद कर लेगी। माँ, किमे थोड़ा बहुत सुलझ, तू सुलझण दे ना, नई बात बताओगी क्यों नहीं? थारे गेली चालूंगी, चालो, और मैं इसके गेली कती नहीं जाऊं, आगै नै हो ले साइड दे। बताऊं, के इज्जत होगी उड़ै तेरी? कह दिए बीमार हो रहा, सिर में दर्द हो रहा है उसके। नू कह दिए ना मर गया हो। हाँ। डट जा बाबू, तू भी, बात होई है उड़ै, अच्छा लागे के? और ताऊ, ताई, बुआ, फूफा, देश इकट्ठा हो रहा है, थारे तो शर्म सै कोनी, म्हारी छोड़ो कोनी, हो लो आगै नै चुपचाप। चाल इबे, सिलेंडर सी। सुनो, क्या देखो इसमें? इसमें देखने की छोड़ रख्या के? इस तरह का रखा जन रेलवे स्टेशन पर चलाते हो ना। चलावां तो घर ने, हाँ। तो फिर किमे चीज छोड़ोगे कि नहीं? के बात? सुते सुते बुड़के मारा करोगे इसका? माँ चलाया करे इसने अपनी खाट धोरै, तो माँ ही मारती होगी बुड़के, म्हारे बस की तो सै कोन्या। नाम कोन लिख रहा माँ का, तू बता के कह थी? कुछ कोन कहूँ थी, इनकै थोड़ी बहुत शर्म सै कि नहीं? घर में तो ये करया करते, उड़ै ताऊ होर कै जाके भी इनने तमाशा कर दिया। वे बुलावेंगे आगे कदे अपने कारण ठीचे में इनने? तू तेरे लिए बात बता। मेरे लिए के, मैं गाम जाऊंगी 5-7 दिन, बहुत घणे दिन हो गए। अड़े रह गई ना, पागल हो जाऊंगी मैं, भाठे मारण लाग जाऊंगी। फिर हम कड़े चले जावां? फिर थामने तो आदत पड़ रही है, माँ बापू है थारे तो। अच्छा, तेरे किमे कोन लगते? के बात भाभी, गाम में क्या करेगी तू? गाम में उड़ै पुर चुगूंगी, के करूंगी गाम में? अपने माँ बापू धोरै रुक के आऊंगी। तो भाभी तने बेरा ना, मेरे पेपर सिर पै आ रहे हैं। अरे माँ बापू का बस के कहूँ, सारे कलेश रखे। रहण दे, तो जाने की तो टाल कर पूरा गलियां में हांडे जावां डग डग करते, कदे बाबू ने पकड़ के ल्यावां, कदे माँ ने पकड़ के ल्यावां। जब बे कह है इसके पेपर हैं, तो पकड़ पकड़ ले जी इनने। अच्छा, यो एक काम रह गया मन्ने तो, फिर तो कदे जिंदगी में घर नहीं ना जा सकती मैं म्हारे। मैं नू कोनी कहती, मेरे पेपर हो जाए फिर चल जी तू। हाँ, बहू सासू ससुरे की सेवा करण ताई आया करे, न्यू नहीं अक वे रूस रूस भाजैं और उन्हें पकड़ पकड़ ल्यावे। ये भी इतना ज्ञान ना दे, हमने भी बेरा है, ठीक। तो मैं अपनी माँ ने बुला ल्यूँ हूँ 2-4 दिन, मेरा जी सा उठ रहा है। तू तो देख ले भाभी, घर में के चल रहा है, कलेश रखी जाए, तेरी माँ का के देखेगी? समझे नहीं। एक बात बताऊं? फोन पे बताओ है इसकी माँ ने, लाइव दिखाना चाहो ना। ज्यादा बकवास करने की जरूरत ना है। थारा बाबू एक नंबर का माचना आदमी है। मेरी माँ आ जाएगी ना, उसकै आगे देखियो इसा रहेगा कति देवता बन के। अक मुंह में बोले कोनी इसका तो। बड़ाई का भूखा है एक नंबर का। यो भी काम करके देख ले। हाँ, दिखा दूंगी तो। ठीक है, लेकिन मन्ने बेरा तो लाइव प्रसारण करना चाहो है इनका, ताकि फोन पर तो नहीं समाज जस्ती कोनी, फोन पर तो क्या हुआ। कोई बात कोनी। बुला ले म्हारा की आंट से। सही है, तो क्या दिक्कत है, बुला ले। बुला लूँ मैं मेरी माँ ने, किमे ना हो, कल आ जाएगी। पढ़ ले तू। प्रिया, ए प्रिया। आई माँ। आगे? हाँ, आगे बेटा। ठीक सै तू? ठीक सै। फिर फोन कर दो और बस स्टैंड पै आके माँ। मैं भेज दूँ मेरे ससुराल। और चलो भीतर। ठीक ठाक सैं के सारे? हाँ, सारे ठीक है, चलो भीतर है। माँ। राम राम जी। राम राम, ठीक सो? हाँ, ठीक सो, आप बताओ। बढ़िया जी। बैठ जाओ। और घर में सारे ठीक सैं ना? सारे ठीक सैं जी। और चौधरी साहब कित सैं? पड़न दे ने। के बात है? और हांडै सै, के बेरा सिर मारदा की हांडै सै। माँ, बस है ना माँ, नुए बाहर जा रहे हैं किते ताश खेलण ने। कदे सारी उम्र सोधी कोनी ली इसने घर की, हांडी जावै सिर मार। उसका मेरा आगे जिक्र ना करो जी, अपनी बतला लो। मैं तो पूछूं तो गई जी, इसी के बात होगी। माँ, मैं चाय बना दूँ? ठीक सै, बना ले बेटा चाय। ठीक सै। और बताओ, कोई नई ताजा? बस करां जी टाइम पास, धणी का सुख होया करै, वो सै कोनी। न्यू क्या तो बोलो हो, के बात है? बालक ब्याह दिए, छोरी ने पढ़ाण लाग रे, के कमी छोड़ राखी सै? ठीक सै जी, वो तो मन्ने ही बेरा है। आपकी सुणाओ और मेरी सुणो, छोड़ो इन बातां ने। जमा ठीक सां जी, न्याल हो रहे हां कती, गर्मी तो पड़न लागी इबकै बहुत घणी। और न्यू कहूँ जी, गर्मी तो और भी पड़ेगी। भाई, चाला कर देगी तो गर्मी तो इबकै जीण देगी कि ना जीण देगी बेरा। म्हारा तो यो कूलर और फर्राटा दोनों खराब हो रहे सैं, और जमा भी चिंता नहीं इस आदमी नै ठीक करा ल्यूं। छोरे नै कह दिया कर, थारा रहा बेटा, वो करवा लिया होगा। तेरे जमाई नै कहूँ ना, उसनै के थोड़े काम सैं, दुनिया भर के काम सैं। एक आधा घर नै बैठा यो भी तो कर ले, छोरा कितने करेगा? मनीषा? मनीषा अपनी स्कूल में पढ़ै सै बेचारी, वा भी अपनी करै सै तैयारी की, एमटेक करै सै, बीटेक, मन्नै तो कहणी को आवै। नौकरी नाकरी के फार्म भरै सै? भरै सै जी, बीच में तो देखी जा, नंबर पड़ जा थारे भागां तै। फिर या काम कुम तो सारा कर लेंदी होगी? ना जी, काम बहुत बढ़िया करै सै, भाज भाज करै सै। ना, न्यू सै, बाळक सै भाई, कोई गलती भी हो जा भाई, किमे गलती करे तो प्यार तै समझा दियो, बाळक सै भाई, इतने काम का ना ला राखी थी। ना जी, गलती करे कोनी, रोटी पोंदी गेले गेले होई रहेगी। माँ रोटी खा ले, बाबू कित गया, माँ कित गई, सारा ध्यान राखै है जी। न्यू कुकर कह दिया बिराणी जाई नै। नणद भावजाई सही बणै सै? हाँ, सही बणै सै। अच्छा, चलो, यही बढ़िया बात है। ओ, नींद आ बेटा, भगवान करो। आ गया बेटा। और पहले पूछ गए। और बस मिल गई थी क्या? हाँ, मिल गई थी बेटा। प्रिया तो कहती बोला भेज दियो। प्रिया जा रही थी बेटा, बनाओ सै। ये तो पी लिए कॉफी। ना बेटा, बना लिया होगी, इसी कोई बात कोनी। हाँ, बाळक सै। वो लगी हुई फोन में, जान दे। कोई बात ना, काम तो सारा करे घर का, या बताण लाग रही तेरी माँ बेटा। और तो करे, काम करना। फिर फोन फान ना हम कड़े फुर्सत लागदी होगी। ठीक है। हाँ, मैं ठीक सूं बेटा, तम बताओ। बस बढ़िया। जा बेटा, थोड़ी भुजिया और बिस्कुट ले आ दे। अर एक ठंडा भी लिए बेटा, दोपहर में कित जाओगा फिर। ठीक सै, बढ़िया है, अच्छी बात सै, सारे घर में सुख शांति तै रहो तो भी बढ़िया है सै। ना, थारा जमाई बहुत बढ़िया सै जी, कोई काम नै कोनी नाटै और सारा ध्यान राखै सै। के बात है जी, घर नै भी टिको हो, कोनी टिकदे, चौधरण बहुत न्यू कहती, सारी बार बिला बाहर रही जाओ सै, घर का काम कोनी करे, वो कूलर भी टूटा पड़्या है और पंखा भी टूटा पड़्या है, के बात जी? चौधरण, कुछ ना टूटा पड़्या, सिर्फ उसकी जबान टूटी पड़ी है। न्यू देखती ना किसके आगे के कहण लाग रही सूं। बेशरम सै ना, असल में टाइम पर टूक ठा रहे हैं, खा जा है, सो जा है, तीसरा उन्हें काम नहीं। सिर्फ मेरी बुराई करण तै न्यारा उसनै कोई काम नहीं है। न्यू चुगली चाटी करती हांडे जागी। आज इस पड़ोसन आगे, आज उस पड़ोसन आगे। बता, आपके आगे भी कितनी, मैं तो शर्म हो रहा हूँ, मैं तो न्यू कहूँ, क्या खातर इसने लेकर आया था मैं अपना घर में। बेरा ना, आप जैसा कोई नेचर होता ना किसी का, आप बेरा ना, बस मैं तो न्यू कहूँ, चौधरी कितना भागवान आदमी सै भाई, आपके गेल्या, अर एक मैं, मेरे तो फूट गए कति। चौधरी, इब अच्छा कोनी लागे, बुढ़ापा आ गया, बाळकां का गलड़ दे अच्छे कोनी लागो, घर की जिम्मेवारी सै आपके ऊपर सारी। आप एक बात बताओ, आपने मैं कितने इसा लागे, मैं कोई लड़ाकू सुभा का सूं? हैं, मेरे जिसा मीठा माणस आपने किते देख्या हो तो बताओ। आराम तै बोलूं सूं, नरमी तै बोलूं सूं, सारे व्यवहार में ठीक सूं। बताओ, आपने मेरे में के चूक लागी, हैं? मन्ने तो के चूक लागै थी जी, फिर भी चौधरण की शिकायत तो सुणी ए सै कि मैं तो बात है थारी। वा तो जानबूझ के न्यू भुकती रहा करे, उसका कुछ ना है। ध्यान रखा करो घर नै। के ध्यान रखूं मैं, न्यू छोरी ब्याहण जोगी हो रही सै। तो रिश्ते देखण लाग रहा, कोई ढंग का रिश्ता दिखेगा अर तो छोरी नै ब्याह दूंगा। छोरा अपना काम धंधा लाग रहा है, सारी चीज ठीक सै। इसने तो बस खामखा बैठी नै टूक ठा रहे हैं अर बात आ रही है। टूक तो ठा रहे हैं, न्यू तो ले ठीक सै, घर का काम बढ़िया है, अच्छी बात सै, लेकिन फिर भी मैं तो न्यू कहूँ, बाळकां का अच्छा कोनी लागे। कोना लागे, आपकी बात ठीक सै, लेकिन आप बताओ, चाहे कोई भी बात हो, लेकिन फिर भी आप देखो, इसमें आप न्यू ना सोचियो कि भाई घर भेद की बात सै, आपके बीच की चाहे कोई भी बात सै। देखो चौधरी साहब सै, चौधरी साहब की बुराई आप किसी के स्यामी करो हो कदे? चाहे कोई भी बात हो, अगला थोड़ी मोटी दारू पी लेता होगा, लेकिन फिर भी आप किसी के आगे कहते नहीं। मेरे में कोई भी ऐब नहीं कि मैं किसी ने कहता नहीं, चुपचाप मैं घर में रहूँ, सारे खर्चे करण लाग रहे इनकी खातर, फिर भी वह किसी के आगे के मुँह कह दे, उन्हें शर्म आनी चाहिए। आप तो सीखे कि मैं क्यूकर बोल्या करे, क्यूकर आया जाया करे, पहनना ओढ़ना देखियो आपका, हैं? प्रिया का बाबू तो सारा घर का काम आपे कर ले जी, हमने कहने की जरूरत ही कोनी पड़े। हाँ तो देखा, चाहे वो किसा भी हो, लेकिन आपके मुंह तो उसके बाबत देखो फूल बरसे सै, सिर्फ और सिर्फ बड़ाई ए तो करो सो। अर या बड़ाई करनी चाहिए, लेकिन मेरी जानबूझ के बुराई करे जा। बताओ मैं कित बदलवा ल्याऊं? मेरा तो को आपके सियाणी चाहिए थी, पर कोई बात ना, ले चलो जी सा, बाकी ठीक सै। और आप तो 2 साल बाद मिले जी, कति न्यू के न्यू सो, कुछ नहीं बिगड़ रहा आपका तो। हाँ, बस इसे, हाँ जी, ध्यान रखा अपना शरीर का, खाने पीने का भी। भाई, वो एक पेन का डब्बा ला दे, मेरे पेन खत्म हो गए। बेचे के पेन तू? ना भाई, राइटिंग का इतना काम हो जाए, खत्म हो जाए हैं। ये 10 दिन पहले लेके दिए थे। सुनो, सब्जी ला दो, बाबू तो कही थी, बाबू तो घर तो बाहर जाण का नाम ए ना लेता, के करूँ बताओ? यो रेहड़ी आला किलकी मार मार गला बैठा लिया बेचारा ने, अरे ले लिया रे 20-30 रुपये की सब्जी। ये रेहड़ी आले ताजा सब्जी ना राखते। और पहले तो बाबू मंडी में चला जाया करता, इब तो जाता ही कोनी, 2-3 दिन हो गए, बेरा नी के हो रहा है। हाँ भाभी, या बात कती सही कहो हो, बेरा नी घर तै बाहर पैर रख के राजी कोनी। और दूसरी चीज और बता दूं, 3 दिन हो गए माँ तै कोई कलेश कोनी कर रहा। के कही थी मन्ने, आप तै बताइयो, मेरी माँ आ जाएगी ना, इसा गऊ बरगा बन जाएगा। अगर जुकर कोई कमी सै कोनी इस माणस में। जा, इसी कोई बात ना आई है, शाम आने दे फिर देखिए, खड़े लठ बाज। अच्छा एक बात बता, आज लग 2 दिन भी लिकड़े हैं सुख शांति तै? हम 24 घंटे में 24 घंटे लड़ाई है इस घर में। रात में भी उठ जाएंगे तो भी बोल जाएंगे, हाँ भाई, म्हारी लड़ाई हो रही थी और आड़े खत्म हुई थी, फिर दोबारा गुड़ो। इसने तो देख के रिकॉर्डिंग ले रखी है जमा। कोई नहीं, के करना हो बता मन्ने। सब्जी ल्या दो जाके। ठीक सै फिर। करना के था? मेरे पेन दिला दी भाई। इसके पेन ले दो पहले, ना दिक्कत आ जाएगी, आईएएस का पेपर छूट जाएगा। नहीं, 10 रुपये लेके खोल ले, 10,000। ले। कित जागा? इन फोन ना देख के सुणा कोनी। क्या खातर चोले मारण लाग रही है मेरे तू? क्यों, एक आधा काम भी कर ले। अरे, आई मैं न्यू कहूँ हूँ, बा चौधरणा, पाछे तू तो इसा मक्खी बन गया जमा ए। कहना के चाहवे तू? कहना न्यू चाहूँ सूं, रोज दिन रात कलेश रख्या कर दे। अरे न्यू खोया पक देखा सर, बाळां में कंघा मारे सै, के बात है? तू रहण दे ना, मेरे बाल सैं भी किते, क्यों झूठ बोलने लाग रही है? है कती ए बेशरम हो रही, तन्ने सब कहेगा ना। बेशरम तू हो रहा सै। ते फिर के कहण लाग रही है, तन्ने न्यू बेरा है? ले सर, झांकी में के न्यू देखण लाग रहा सै, क्यों देखे ओड़ी कोनी तन्ने? के देखण लाग रहा हूँ? किसने देखण लाग रहा हूँ मैं? क्यों झूठ बोलण लाग रही है तू? क्यों खामखा मेरे ऊपर इल्जाम लाण लाग रही है? वा तन्ने घणी अच्छी लागे सै, पाई लिपस्टिक। हाँ, लागे है, लागे है। और बोल। ये कालस गा रखी। बन तो लागेगी अच्छी। है। क्या बात होगी माँ? बेशरम हो रहा, लुगाइयां देख के माचे सै। ए बेटी, बेशरम तो या हो रही है, बेरा ना केन के कहण लाग रही है। तेरी माँ बाप न्यू कहण लाग रही है, मैं उसने देखूं जाके, मैं तेरे लोग। भाई, चप्पलां में राजा जूते सजा रखे, कित जागा ये भाज के जागा? माँ, 3 दिन हो गए, कितनी शांति थी घर में, क्यों कलेश कर रहे हो थाम? बेटी, इसने कोनी शांति अच्छी लगती। या शांति कुकर थी? या शांति क्यूकर थी? हाँ। चुप रह जाओ, तै दिक्कत है, रोळा कर दूं, तै दिक्कत है, हट। के बात चौधरणे? के बात के? ये लुगाइयां देख के माचा इतना सै। के माचूं सूं? हाँ। आंख्यां म्ह आंख घाल के बोल नहीं बे। कहने के के थी? कहण नै मन्ने डर लागे सै। चौधरणे। अरे के पाणी पी ले बेटा। बेशरम हो रहा सै। इसने तो और दे दे। शर्म आवे है? शर्म आवे है? गिलास ले। के बाजी, इसी भुंडी लागो, चली जांगी मैं। पाणी भी झूठा क्यों मारो मेरे में? या चौधरण, जब की तू आई है ना, तन्ने देख देख कर रोण लाग रही कि खाल जले है, बेरा के कहे, मन्ने तो कहण दिया ना भी शर्म आवे। न्यू कहे कि तू इसके कान लखाए जाए, लुक लुक के न्यू झांकियां में कहे। लाग रहा, जिसका देखण लाग रहा। ए, बेशरम की देखी, तन्ने शर्म कोनी आंती। डट जाओ। के हो? किमे तो शर्म कर ले। किमे बोले जा है। कितनी करूँ उसकी शर्म है? पर सुना, पड़ोसी के थूकेगा? शर्म तो सारी तार के धरे राखी है। इस उम्र में आके ना ये बात है। क्यों के तार राखी सै? मैं तो मेरे आदमी ने कहूंगी। तो के? हाँ, मेरे आदमी ने कहेगी, झूठी साची सारी कहेगी फिर तू। सारी कहूंगी। हाँ, के कर दिया मैंने इसका? अब तू देखिए, नहीं, तू देखिए, तेरी उम्र देखिए, ये कंठी अर गलसरी पहर के किसने दिखा है, हैं? हरिद्वार जाऊं सूं। हरिद्वार जाओ है, तू चाली क्यों ना जानती, उड़े बैठ क्यों ना जानती, जा। तो उरे रहिए, मन्ने बेरा नैन मटक्के कर दिया नहीं। तो मैं तो आड़े रहूंगा, किसके लिए नैन मटक्के कर लिया झूठी? हाँ। के बात है? बेटा देख, इसने शर्म कोनी आंती, के बात कहण लाग रही, मेरे ऊपर चरित्र का इल्जाम लावे, देखिए। मैं बताऊं, कदे जिंदगी में नहीं समझा सकता लुगाई ना आदमी, और समझा दे लाड़े में। अरे मैं जानू हूँ इस बात ने मेरा बेटा, तू तो 35 साल का होया है, अरे मैं जानण लाग रहा, मैं 55 साल का हो लिया, बहुत अच्छी तरियां जानू हूँ। हाँ, सौ घाटा पाणी पी रहा है। ए, सीख ले उससे, उससे सीख ले, चौधरण तक तन्ने कितनी कह बगाई, फिर भी देख क्यूकर लक्ष्मी की तरियां चुपचाप बोल बाली खड़ी, देवी की तरियां। हाँ। ए, क्यूकर दी दे दी, जा, मैं तमने खावण ने हो रही, देख गर्मी में कितना पसीना ला जा, घाम में पसीना सुखा ले। बस बेटा, रहण दे, इसने समझाया कर तू। डटे जाओ किसी तरियां वहाँ। बेटा, मैं डट रहा हूँ, मैं कित भाज के जाऊँ, या तो मन्ने बैठा भी ना रहण देती। एक बार कितने की बता, 2 मिनट बेचारी गेल्यां बोल लूँ हूँ, बतला लूँ हूँ, माड़ा दुख सुख रो लूँ हूँ, इसने वा भी सुहाण कोनी नर भाग कितने की। माँ, थारा जवाई आ जा थोड़ी बार में, फिर थम चले जियो। क्यों बिना मतलब अपने घर में कलेश हो मनीषा? पर एक बात समझ कोनी आंदी। माँ है, मौसी ने देख के जमा राजी नहीं, और बाबू, बाबू तो बस पूछे मत ना, जमा राजी हो रहा है, काचे से कट रहे बाबू के तो। माँ, मेरी सासू की कोई गलती कोनी है इसमें, तन्ने ना बेरा, इस घर में 24 घंटे का कलेश रहा करता, और जब तै तू आई है ना, बाबू ने तन्ने मान ले सांप सा सूंघ राख्या है, जबान भी तो ना काढ़े मुंह तै बाहर, फिर के करे मेरी सासू बेचारी? बेटा, मन्ने समझाया था तेरा बाबू, अगर सारी बार लड़ाई अच्छी कोनी होंदी कुणबा में, माँ, बालकां आगे ना लड़्या करो, बूढ़े हो गए ही वे। समझाण की बात कोनी, लुगायां ने देख के मच्या करे, रिफड़ जाया करे। आए बात समझ नहीं, सानू कह देगी मेरे बाबू खातर के कह है। मौसी, गलती इसमें म्हारी भी कोनी, अर को माँ की ना। बाबू किसे की भी ना माने, किसे की भी। दोनों जने कति अड़ के खड़े हो जाएंगे, या मेरी बात माने, यो मेरी बात माने, पर माने कोई सा नहीं। ठीक सै बेटा, मैं चली जांगी, कोई बात कोनी, मन्ने के करना हाड़। और के माँ, वो भी 2-3 दिन खातर बुलाई थी, इतने दिन हो लिए बतेरे। हाँ। अरे इसके पेपर खत्म हो जाए, फिर मैं आ जाऊंगी 5-7 दिन। हाँ बेटा, जरूर आ जाइए तू। ठीक सै, मैं चली जाऊँ। इन बातां का उड़ै कोई जिक्र ना करिए माँ कदे। ना, न्यू ताई तो और आगे जिक्र कर। पागल थोड़ी सूं, अपनी बेटी के घर की बदनामी करूंगी मैं। ना, क्या तरकाणी सै ना बेटा। चलो कोई ना माँ, ठीक सै, आ जाए तेरा जवाई, इतने मैं तेरे सूट साट घाल दूंगी। हाँ ठीक सै बेटा, मेरे कपड़े कर ले। ठीक सै। ठीक सै बेटा। ठीक सै भाभी, इतना मैं तो तय कर दूंगी। और काम तो बना बैठा बैठा। अपणा वा बुआ भी आण की कह थी, माँ ने बुलाई है। बुआ? और? माँ एक बार तो उसने राजी राजी बुला लेगी, और पाछे उनकी भयंकर लड़ाई माचेगी। हाँ बेटी, वा फोन करके तो अपनी ननद ने बुलाण लाग रही है, आज फिर तम न्यू कहो लड़ाई करेगी। माँ, मैं बताऊँ क्यों करेगी लड़ाई? आए पीछे इनके लठ तो बाजे जा है, और अपने भाई का पक्ष कौन ना लेता, वा अपने भाई के पक्ष में बोल जा है, उसे बात पर मेरी सासू चिढ़ जा है। बता भाई, इसी लुगाई तो फिर जमा ए खतरनाक सै बेबे तेरी सासू तो। कोई ना माँ, बड़न दे, तू अपने मुंह तै क्यां ना कह, आपां सुधर जांगे। ठीक सै बेटा, ले मन्ने तो क्यां ना कहणी सै। कर ले समझ। टेम्पू में आ जांदी, दोपहर का मैं दुखी होया भाई। तो मैं पैदल गया हूँ बुआ, गाड़ी के अंदर है, न्यू बता। हाँ। और फूफा ठीक सै? ठीक सै। के बात हम बोली? हाँ, कित चले? ओ बेबे, राम राम। राम राम भाई। आ गई बिमला? हाँ, आ गई। के ज्ञान सही बे? ठीक सै, आँख दिखाणी थी, मैं कहा एक बार दिखा ल्यां, ब्याणी बढ़िया देख देंगी। आप थी क्या तरह आग रहे तू? के करूं? तू तो बुआ नू कह थी, मैं बेटा टेंशन आ ल्याण लाग रही हूँ। तू आँख बनवाणा ही है, क्यों काम करणा ही है मेरा? भाई, आँख का तो मैं बहाना लगा के आई सूं घर ने। के कह के आऊं, कदे थारे तो रोजे रोले रह जाऊं सै। इसने तो मैं बताऊंगी, सारी उम्र होगी इसने ये झगड़े जोंदी ने, शर्म कोनी आंदी, बुढ़ी हो रही है। देख ले बेबे। हैं? मेरी कही तो मानी कोना, जब तेरी कही मान जा, अर तो भगवान भली करे। ए बताऊं बुआ, घाट बाबू भी ना। बेटा, मन्ने के कह दी? बराबर लड़े बाबू, देख। फिर छो उठेगा तो लड़ू तो गाए। वैसे फिर वाए बात है। भाई, आदमी रह गया, उल्टा जवाब तो देवेगा, लुगाई की सुने जागा। तो माँ, फिर वाए बात है, फिर होगा झगड़ा तो। अब एक बात बता, तू बता, चल तेरी बात बड्डी कर दूँ हूँ, चल तन्ने कोई न्यू कह देगा, अक तन्ने चोरी करी है, अर तन्ने चोरी करी नहीं, तेरे छो उठेगा कि नहीं? छो उठेगा, फिर सफाई देने की जरूरत है। तो न्यू मेरे ऊपर भाई, तेरी माँ ने के इल्जाम लाया था, तन्ने बेरा है ना? मेरे ऊपर बता इसा इल्जाम ला दिया, तेरे बताती हाण भी शर्म आवे। बता मेरा चरित्र किसा है, छेड़ा छेड़ी का आरोप ला दिया। भला परिया की माँ ने तू लुक लुक के देखे है, मैं तो इसा जी करे जणु धरती पाट जा अर मैं उसमें समा जा। मेरे तो भाई तेल बरगे छिट्टे लगे, या बात सुनी जिद। देखा? हाँ, बहू बतावै थी मन्ने। जाणै है तू तो मन्ने, मैं किसा हूँ। बस। आज ताई मेरा भाई कंड्या में समान जोगा बेचारा, कदे आँख ठा के को देखी ना किसे कानी। तो बुआ, एक ने तो चुप होना पड़ेगा, दोनों लड़ेंगे तो फिर सुलझेगा सौदा, कदे ना सुलझे। ते फिर चुप वा ना हो सकती के? मैं क्यों चुप हो जा भाई? मेरा कसूर के सै? हाँ, कोई कसूर कोनी, म्हारा कसूर, हम थारे गेल रहवां हाड़ करना। देख ले बेबे, इन्हें कती अच्छा नहीं लगता जब उसकी गलती पे भी मैं उसने मैं कह दूं हूँ, ये जब राजी है, जब मेरी कोई गलती नहीं है, वो मेरे सिर पे चढ़ी रहे। ना बाबू, छोड़ दे, बुआ चा लेगी कि नींबू पानी बनाना होगा। भाई, चाय पी लूंगी, पानी दे दे पहले तो। मेरी बात सुन भाई, थोड़ा ठंडा करके खा ले तू भी। बेबे, मैं तो ठंडा ही रहूं। न्यू है ना, ओडड़ बालक सै, ये भी के सुणे रोज। बेबे, शुरू दिन तो जाणै है तू, किसी खरपाड़ी है वा। बिना हुई बात के ऊपर भी राड़ जगा दे है वा। मैं किसी ने के मैं कहता भी कोन्या। वो देखा है ना, पड़ोसिया का बाजे जा, जो तो सारा दिन सुण्या जा है वा। वही फिर घर ना करेगी। अपने घर में सुख रहा, कम से कम वो सुख भोग ले ना, सारी चीज होते हुए भी। न्यू कहा करे, कुणबा जाण ना हो जाया रे, दाने खाण ना हो जाया करे थे। उन्हें समझाइए, जै तेरी मान जाता है, और नहीं तो मन्ने तो फिर के मैं और फैसला लेना पड़ेगा। और रहण दे इन चाचू हां, छोड़ दे, तेरा पहले सांस की बीमारी है, मैं एक बड्डा ठंडा लिया हूँ, 2 लीटर वाली। अच्छा, ठंडा पिया करे सांस में, तू तो मन्ने दाऊ मारेगा। तो मेरा जी करे है ना। हाँ, इसमें तो पी लेगा। मैं लाऊं हूँ। वो कितना रोका है बालक है। बेटी, के बात होई थी तेरी माँ गेल? बुआ, के बताऊं, बस बुझो ना। 3 दिन होए थे माँ ना आई ने, और बाबू ने बेरा ना के इसा सांप सूंघ गया। माँ के आए पीछे बाबू ने कोई रोला ना करया, ना कोई कलेश करया। उसे बात ने लेके माँ बिरचगी। अब 24 घंटे कलेश करया करता तू, प्रिया की माँ आए पीछे तेरे मुंह में बोल भी कोन्या। इसने देख के माचा है तू। बता इब, इस बात पर लठ बजा लिया। ये तेरी सासू की गलत बात सै, कोई बाहर का आदमी आओ, रिश्तेदार आओ तो उसके आगे बोल्या करेंगे, लड़ाई होंदी हो ना तो भी आदमी चुप रहेगा। बुआ, गलती इसमें बाबू की भी है। पहला 24 घंटे माथा मारे जाया करता माँ गेल्या, और मेरी माँ आए पीछे बोल्या भी कोन्या माँ तै एक बार भी, तो के करेगी न्यू बताओ। बुआ, मामी तो जमा ए दुखी हो लिए, माँ तै भी अर बाबू तै भी। कौन सा भी ना समझता मामी नै तो, किसे नै कह दा वो ए खाण नै आवै। तू ए बता बुआ, हम के करां? बुआ के बताओगी, थारा बेटा तो नू कह था बुआ समाधान खातर आई है, पर बुआ इनका कोई हल कोनी, कोई रास्ता कोनी ऐसा, ये इसे ही रहेंगे। रास्ता सै बेटी, रास्ता क्यों कोनी? मैं बार बार ना कहूं, अर थारे बहस करण तै मेरा फैसला बदला कोन्या। अरे तो मेरी के गलती है? क्यों? गलती करे कोई, भुगते कोई। जबान ना खुली थारी, रोक्या अपनी माँ नै। के बात ना बेरा, तेरा के बात तू नहीं हार दी। मेरी बात सुनो शांति तै, मैं इस बात में कोई वो ना चाहती अक रोज रोज मैं उड़ै कोर्ट में पां पीटूं। मैं एक दिन में सारी कार्रवाई कर दूंगी। चलो, और चल के मन्नै तलाक दे दो बस। कार्रवाई करण जजला है। तलाक? किसका तलाक? मैं लूं तलाक तेरे भाई तै। क्यों? क्यों के? मेरी माँ की किस तरह बेइज्जती करके काढ दी उरै तै, फिर मैं इसे घर में रहूंगी के? बेटी, के बात होगी? क्या तो दंगा लड़ लाग रहे हो सारे? इब सारा तो न्यारी न्यारी ना बताओ बाबू, सारे कोर्ट में चलो, उड़ै सबनै बेरा लाग जाएगा। कोर्ट? तलाक ले मेरे तै। ठीक है भाई, या इसे गया घरां की कोनी जो सुनी जागी। इसकी माँ खातर के के आंगली उठाई इसने। अर थारे घर में 24 घंटे राणी गाण रह भाई, 2 दिन मैं कोनी रहूं, या बिगानी जाई, या क्यूकर रहोगी? डट जा बेबे, घणी मत ना बोले, ये दो जोड़े हाथ। अरे शांति करवाण खातर आई थी, तू तो अशांति करा के जानती रही। बाबू, घर बिगड़वा दिया। हाथ मन्नै जोड़ लिए बस, छिक मैं ली, पहले सब बर्दाश्त कर रही थी, पर माँ नै तो नुए ना सोची अक वा भी मेरी माँ है। उरै बेइज्जती कराण ना आई थी। मैं तो कहूँ थी, मैं किसे की माँ ना कहूँ थी। के बात, आंगली तो मेरी माँ पे ठाई है। फिर इसे देख के करो था तो बड़े, मैंने के गलत कही सै? देखा, देखा, ये बेरा पट गया होगा, या सारी तेरी करी धरी माया है, ये सारे बीज तेरे बोए होड़ हैं। बाबू, फेर वे हरकत करण लाग गए थाम, या थार पे दोष लगाओगे, थाम म्हां पे लगाण लाग गए। ए मेरी बेटी, ठीक सै ले, मैं हाथ जोड़ लूंगा, मैं कोना लड़ूं इसकी गेल्या मेरी बेटी, पर लेकिन इस बात नै ना आड़े छोड़ दे, तलाक वलाक की। ये बेटी, बसते घसते खानदानां में ये बात अच्छी नहीं होया करे। मैं बताऊं बाबू, किमे बड्डी बात कोना, इसी कोई उम्र कोनी लिकड़ रही थारे बेटे की, कोई इसी बहू ढूंढ के लाइयो जो थमनै रोज अड़ोसिया पड़ोसिया का हाथ पैर जोड़ के पकड़ पकड़ लियावै और थारा कलेश सुणे जा। मेरे बस की बात कोन्या। ए बेटी, एक बात बता, तू रहण दे नै, जब तू चली गई तो इस घर में के रह जाएगा? एक बार मुश्किल है, ब्याह जा आजकल बालक, तू न्यू सोचै है किसी नै दूसरे ब्याह दूंगा। बेटी, क्या तो जुल्म करण लाग रही है, क्यों खामखा मेरे घर की इज्जत नै माटी में मिलाण लाग रही है? ए बेटी, लोग बाग के कहेंगे। मैं मांग लूं तेरी माँ तै गलती। अरे इसकी ओर तै मैं तेरे तै माफी मांगण लाग रहा हूँ मेरी बेटी, इसने जो भी कही होगी ना, और आज के पाछे है ना बेटी, हम कती कोना लड़ां भागवान। कहण की बात शायद बाबू, ना कोई लड़ा। आधा घंटा बस दिखाई दूंगा। अरे बेटा, कोना लड़ां, जे ईब के लड़ते दिखा ना, अरे बेटा, ए बहू, तेरी जूती और मेरा सर। और हमने घर तै काढ दिए चाहे बेटा। बता, हाथ जोड़ूं सूं बेटा, आज पाछे तलाक की बात अपनी जबान पर मत लाइए, हैं? आगी भी अकल तने, हैं? आगी। और बड़ी हो रही दौड़े आ रे, शर्म कोनी आंदी तने? हैं? उसका मुंह है, मुंह के के कही तने? और के बात बाबू, आज बेटे बहू लड़ते दिखे, अलग होते दिखे, तो थारे इतना जोर आ गया, इतना दर्द उठ गया। रोज रोज थम कलेश करया करते, न्यारे न्यारे बैठे रहा करते, एक दूसरे तै मुंह तै भी कोन बोल्या करते, म्हार पे के बीतती होगी? बेटी, या बात मन्ने तो आज समझ में आई सै ना, जब मन्ने मेरा घर खिंडता दिख्या सै। मन्ने पहला समझ में आ जाती तो मैं पहला सुधर जाता, पर बेटी, आज तन्ने या बात कह के कती मेरा ना, मेरा दिल तोड़ दिया, मेरा भीतरला कती तोड़ दिया बेटा तुमने। कोई ना बाबू, इब भी सुधर जाओगे तो बड़ी बात सै यार। आगे बेटा गलती का मौका ही ना दूं, और कीड़ी का भी कुड़का कोनी होने दिया। अरे या भी गए घरां की कोनी, ठीक है यार, मन्ने कही दी या बात, न्यू कह दिए, न्यू सुधरेंगे ये। स्याणी गलती होगी, तेरे तै भी माफी मांगू सूं, सुलझा इस परिवार नै। सुलझा दिया। सुलझाणा थमने है माँ, बुआ के सुलझाओगी, चली जाएगी बुआ तो, और दोनों ही बात सै तो। हाँ बेटा, इसका मतलब ये तलाक वलाक वाली बात झूठी सै, सच ये तो सिर्फ ढोंग थे खाली। हे मेरे परमात्मा, बेटा, आज के पाछे हम लड़ाएंगे नहीं, कोई गलती म्हारी तरफ तै पा जा ना बेटा, हम दोनों थारे चोर, लेकिन है ना, तमने बेटा म्हारी आँख खोल दी। माँ, ये तो गलसरी गंठी गुंठी तार के धर दे, आजकल इसा टेम सै, गली में चिपट गया, तोड़ ले जाएगा ना, ना डर जाएगा ले। बेटा, यह बात मैंने के बेरा कितनी बार समझा रखी है इसती, माँ कोना अच्छी लागती तू, उम्र 55 की, दिल बचपन का है, माची रह तू, शर्म नहीं आती तने? हाँ, तम ही तो दूसरी लुगाई पा रही हो ना, वो अच्छी लागे। देख, तू भाई बात ठा के ले आओ है तू, है, मेरी गेला फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, तेरे ती साची बात। अच्छा, अच्छा बेटी, अच्छा। भागवान, देख तू फेर कोना सुधरा कदे भी। ना बेटा ना, कोई बात ना, भागवान माफ कर दे मन्ने। देख तू भी मन्ने कुछ मत कहा कर, देख मैं भी कती तने कुछ नहीं कहूंगा। भाई, करूंगी, मैंने भी ना कही। सारी टूम लेके ना बैंक में गेर आ। ठीक सै भाई, तुम तो जाओ, अपना काम करो। ठीक सै।